हमें कोनी पेल के बातां ही को रे ने, हमें तो बूढ़ा हुआ पे यूं है, जको बरोबर काम को करतो नहीं। हमें ये बात कई ठा किदो की हमें पांतरो पड़्यो। हाँ, तो ये तो 22 रे बात हमें याद आई। 22 रे महीना जको सरकार रो ऑर्डर आयो के गोमो गोम एक हिरपच हुई। हमें मैं हेंग होच में पड़्या भाई, हिरपच की चीज है कोई भाई, राका है, खाई बोदा है, तो ध्यान कोनी। जाए कलेक्टर रे पेश हुआ, जाए पूछ्यो भाई, मैं पूछ्यो कोई महीन है, कोई जिनार है, है की चीज हिरपच? हेलो। तो बापड़े कलेक्टर कह्यो के गांव में एक आदमी हुई जको मुखियो बणे, ओ गांव वाळा री सेवा करसी। अब देख तू। गांव वाळा जको उन्हें जिकारा दे हैं, बाखोटा को यहाँ बे तो छोंग आलो गयो तो नमस्कार करसी, यहाँ नमस्कार। अब हूँ थाने जान दे प्रेम रो भूखो। बात तो सही है। हूँ वोटां में खड़ो हूँ, पो हूँ जीत्यो। जीत्यो न पेल की मैं यार की सेवा करी? क्या? गांव वाळा रे जको पाँव उड़े थे, हैं, गोर एक आर दी खड़क, खड़क, खड़क। मैं थारे काकी रे गळे री निंबोली हती बेचे पीन, 20 रा कटा होण्या। पछे ओ 20 चोपड़ी बापड़ा री, पाछे हुई। बैगन। पछे दीकरा करता करता हेंग मैं कोटी आता, पखाल ले आता के मोंजी पखाल फाटी पीन नुई पखाल दियो। पछे मैं हेंगो रे पखाल नुए करे। खाओ माँ कसम। हम मोंजा गाबर में थे मनो कोन जको। तीहो माथे पांच पांच कारे लागोड़े थे। मनख ओड़ा ठाता न खेतर में हूँ ओड़ा वाळा गाबा ले आए, हूँ पेर तो एड़ा मोंजा हाल हुआ था। खोंडे जो कोई मोंगे ले आए चा करता। एक दिन लाखो आयो मैं कोटे के मोंजा घरे दोणा कोनी। थे मनो कोन मैं मोंजा राला बेचे पेन। ई रे बे बोरे नोखी दीने। एड़ा मोंजा हाल हुआ। माथे जो कोई राखड़ी पूनम आई। राखड़ी पूनम आई तो हात आठ ढोणियो रे जो को मोंजे बेनो आए, जो को मोंजे राखड़े बोंदे एत में करे। गळे रे में बोंदन लागे। मैं हाथा जोड़ी करी, मैं के बायो हाल होण करो मैं। मैं कोटे है काई कोनी। हाँ, घर में ठो पड़्या है, जो कुछ ले जाओ तो ध्यान कोनी। ओ बापड़े ठो ही जो को मोंजे ले पे गए। पछे आओ मोंजे 5 बरस पूरा बो हिरपचाई रा। धूड़ हिरपचाई रा। माथे बीर को जो को मनख हेंग जो क्या भाई बात है खड़ा हुआ। पछे हूँ डागे रे में नीचो करियो तो दादी में जो को डागो फेर के तन कड़ियो में हूँ लूदो पुओ। ली डाले आडी में लारी भागो पो। पछे मैं पाछो खड़ो को होई जो नी।